अल्लाह पाक तुंहिंजा लख एहसान उन्हनि पैसनि मां मुंहिंजे ज़ाल जी दवा बि ईंदी ऐं घर जो कुझु ॾींहंनि जो सीधो बची वेंदो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनिसरिया पांध में तव्हां सां मुखातिब अख्तर तबस्सुम सलाम क़बूल पवे। साईं मुंहिंजा हमेशह जा तव्हांजी ख़िदमत में अॼु नए मौज़ू सां मुखातिब थियो आहियां। मुंहिंजो अॼु मौज़ू आहे उस्ताद ऐं शागिर्द। साईं मुंहिंजा हिकु उस्ताद पंहिंजे शागिर्द सां ॿनीअ मां गुज़री रहियो हो। हलंदे हलंदे ॿनी ते हिननि खे हिकु पुराणो बूट नज़र आयो। ईअं पियो लॻे कि ॿनी ते कमु कंदड़ मज़दूर बूट लाहे कमु पियो करे ऐं कम खां फारिग थी बूट पाए घर वेंदो। शागिर्द चयो, साईं थोरो मज़ाक कयूं, जोतो लिकाए पाण बि लिकी था वञूं। जंहिंजो बूट हूंदो ॻोल्हींदो, न मिलण ते उनजो रद्द अमल दिलचस्प हूंदो, पोइ बूट मोटाए वरी उनजो चहिरो ॾिसंदासीं, इहो ख़ुशी वारो हूंदो। उस्ताद चयो, पुट पंहिंजी थोरी मज़ाक जी ख़ुशीअ लाइ ॿियनि खे परेशान करणु अलाह जे अॻियां पसंदीदा अमल कोन्हे। पुट पाण ते अलाह जो एहसान आहे, सभु कुझु आहे, तूं चाहीं त ॿी तरह बि उनजे चहिरे जा रद्द अमल ॾिसी सघीं थो। शागिर्द चयो, कीअं? उस्ताद चयो, ईअं कर, पंहिंजे खीसे मां कुझु पैसा कढी ॿिन्ही बूटनि में विझी छॾ, पाण लिकी बूट वारे जे चहिरे जो तासुरु ॾिसूं था। मगर तहमील कई, शागिर्द तहमील कई। ॿई उस्ताद ऐं शागिर्द लिकी विया। थोरी देरि में हिकु पोड़ो आयो ऐं अची बूट पेर में विधो। पेर में पैसा लॻण ते बूट लाहे ॾिठो त पैसा हुआ। ख़ुशी मां ॿियो बूट ॾिठो त उन में बि पैसा हुआ। पोड़े साॼे खाॿे पासे ॾिठो, वरी अखियूं मिलियूं त ख्वाब त कोन्हे। जॾहिं यकीन थियसि त अखियुनि में लुढ़क अची वियसि। पोड़ो सजदे में किरी वॾे सॾ अलाह पाक खे रोई चवणु लॻो, मुंहिंजा अलाह, आउं तुंहिंजो शुक्र कीअं अदा करियां, केतिरो रहीम आहीं। तोखे ख़बर हुई मुंहिंजी ज़ाल बीमार आहे, मुंहिंजा बच्चा बुख ते आहिनि, अॼु मज़दूरी बि न मिली, पर तूं कीअं न मुंहिंजी मदद कई पंहिंजे ग़ाइब मां। अलाह पाक तुंहिंजा लख एहसान आहिनि। उन्हनि पैसनि मां मुंहिंजी ज़ाल जी दवा बि ईंदी ऐं घर जो कुझु ॾींहं जो सीधो बची वेंदो। अलाह पाक तुंहिंजा थोरा, तुंहिंजा लख एहसान। ईअं चई पोड़ो केतिरी देरि रोही अलाह जा थोरा मञणु लॻो। ॿिए तरफ़ उस्ताद शागिर्द ॿिन्ही खे बि पोड़े जा लफ़्ज़ ॿुधी अखियुनि में लुढ़क हुआ। पोड़ो सजदो शुक्र अदा करे उतां हलियो वियो। शागिर्द उस्ताद जा हथ चुमी चयो, उस्ताद मोहतरम, अॼु जो सबक़ु आउं कॾहिं बि विसारे न सघंदुसि। तव्हां मूंखे मक़सदु ज़िंदगी असुलु ख़ुशियूं हासिलु करण जो तरीक़ो ॿुधायो। उस्ताद चयो, पुट, इहा मदद अलाह पाक खे तुंहिंजे हथां कराइणी हुई। तूं कुझु पैसा ॾेई केतिरो सवाबु कमायो ऐं दुआ खटी अथई। कंहिं मुस्लमान भाउ जी ग़ाइबाना मदद करण जो अलाह वटि वॾो दर्जो आहे। अहिड़ियूं नेक हिदायत वारियूं पोस्टूं लिखणु, पढ़णु, शेयर करणु सदका जारिया आहे। तव्हांजी शेयर कयल तहरीर हज़ारे माण्हुनि ताईं पहुचंदी ऐं केतिरा ई उन मां सबक़ु पिराईंदा। सवाब जी नियत ख़ातिर हिन पोस्ट खे वधि खां वधि शेयर कजो, पंहिंजे दोस्तनि ताईं पहुचाइजो, तव्हांजी वॾी महिरबानी थींदी। हिन खां वधीक सुठियूं वीडियोज़ ॾिसण ऐं ॿुधण जे लाइ मुंहिंजे यूट्यूब चैनल आवाज़ जो नातो खे सब्सक्राइब कजो, पंहिंजे दोस्तनि सां शेयर कजो, लाइक कमेंट ज़रूरु ॾिजो। तव्हांजी वॾी महिरबानी।